रिकॉर्डिंग स्टूडियो नोएडा। भौजी फल फल हरिया सजावा, मोरे मथवा पे दौरा उठावा, अबे हम चल जाए। अच्छा भौजी फल फल हरिया सजावा, मोरे मथवा पे दौरा उठावा। अरे तोहे ना बुझाला लेट होई जाला, भइल जाता कुबेरा। भौजी घरवे में का बिताई दे बुबेरा, छठी घाटे लोग लेट होई फेरा। भौजी घर ही में का बिताई दे बुबेरा, लोग लेट होई छठी घाट फेरा। भौजी हो देखो सबे घाटे बगैल, अभिले तोहर में कपो न भइल। भौजी हो देखो सबे घाटे बगैल, अभिले तोहर में कपो न भइल। सही ठीक बा, अब से चल जल्दी निकल, भइल जाता कुबेरा। भौजी घरवे में का बिताई दे बुबेरा, छठी घाटे लोग लेट होई फेरा। भौजी घर ही में का बिताई दे बुबेरा, लोग लेट होई छठी घाट फेरा। अंग से यारिया पहुँच गईले घाटे, दौरा उठा दो कृष्णा के माथे। अंग से यारिया पहुँच गईले घाटे, दौरा उठा दो कृष्णा के माथे। चल न हो अनुराग भी आइल बाटे, घबराइल भइल जाता सवेरा। भौजी घर ही में का बिताई दे बुबेरा, छठी घाटे सब लेता होई फेरा। भौजी घर ही में का बिताई दे बुबेरा, छठी घाटे लोग लेत होई फेरा। भौजी फल फल हरिया सजावा, मोरे मथवा पे दौरा उठावा। अरे तोहे ना बुझाला लेट होई जाला, भइल जाता कुबेरा। भौजी घरवे में का बिताई दे बुबेरा, छठी घाटे लोग लेट होई फेरा। भौजी घर ही में का बिताई दे बुबेरा, लोग लेट होई छठी घाट फेरा।